आजादी, मरतून रिवायत आजादी, बलोच सकाफत आजादी, ये सिंध सियासत आजादी, ये सिंध सियासत आजादी, पाकिस्तान अस्सलाम वालेकुम ज़मानुम मशाल यूसुफ ज़ेदे ज़मूंग द निंद पार एहतजाज मकसद दादे च मुंग द बुशरा इमरान खान से बे द पारा रागलियू च अगी सर कम जुल्म ज़्यादती रवान दे पदे मुल्क चूँकि अगर यो घरेलू खसदा दागे सियासत सर इस कार निश्ता दागे ने बावजूद अगे पा गैर आइनी गैर कानूनी और गैर शरई इद्दत गुंदे केस के अवाले वाला दकेत सजावर करा और उस बागी बांधे अगर कमज़ोरी नशवा नो दागी बांधे द जानलेवा अटैक को और दागी ते जहर वरकड़ी दी पशबी बारात बांधे चकर दागी रोजाओ पाखे रोज पाफ्तारे की अगले पे खुराक की दासे जहर वरकड़ी दी केमिकल नुमा چې بیا وروسته کې دننه یو ښځې ووایي چې جی د دې په روټۍ کې هغه ټایم دوه درې کترې هار پې کچولی و هغې د وجې نه د هغې طبیعت انتهایي خراب شوی دی د دوو میاشتو نه موږ مسلسل عدالتونو ته وایو کنسرن اتھارټیز ته وایو خو د هغې کې هېڅ قسم هم سوی آوټ راونه وتل نو اوس موږ دا زموږ دا مطالبه ده اونلی مطالبه مو دا ده چې د هغې میډیکل چیک اپ وشي आजादी, बलोच से पूछा आजादी, वो गैरत बोली आजादी, जवाब से पूछा आजादी, जाओ जरा पेशवा